अरे साला मजा आ गया, बहुत मजा आ गया। कौची मजा आ गेलो? आ जल्दी बता। भैया, भैया। हमरा बता, हमरा बता, कौची मजा आ गेलो भाई, कौची मजा आ गेलो? अरे भैया, इतना खतरनाक हम आइडिया सोच ले लाइयो के तो मजा आ गेलो सोच के। यार तू आइडिया मत सोच यार, तू जब जब आइडिया सोचा है ना हमरा अंडरग्राउंड होवे पड़ा है। अबरी कहीं तोरा आइडिया के चक्कर में हम पढ़ ली ना तो हमरा लगा है पताले धरे पड़ा हमरा। अरे अबरी हम आपके साथ पताल में जाएंगे। तू जेबे पताल में? हाँ, काहे कि हमरा आइडिया जो है ना, हाँ। एकदम ग्राउंड ब्रेकिंग आइडिया है। ग्राउंड ब्रेकिंग आइडिया है? हाँ। तो पताल में कुछ खोदे जेबा तू? अभी तक आप सुने होंगे हाँ। कि सोना के खुदाई होता है, हाँ। हीरा के खुदाई होता है, हाँ। कोयला के खुदाई होता हाँ। है। तो तू खुदाई करबे? हम ऐसा खुदाई करेंगे ना, हाँ। जहाँ से आईएएस निकलेगा, आईएएस की खुदाई। आईएएस के खुदाई तो आज तो बात सुन रहा हूँ हम, आज तक सुनलू ना कहीं आईएएस के भी खुदाई होबा है। हाँ। आईएएस हीरा हो रहा है कि तू आईएएस के खुदाई करमी? हम करेंगे, हम ऐसा वो सिस्टम डेवलप करेंगे, हाँ। जो एकदम खुदाई करके लइकन के वहाँ पढ़ावेगा, तैयार करेगा और आईएएस बना के निकालेगा। तू तो सब भट्ठे बिठा दे मर्दे। ई सिस्टम तो हम देख लिए दिल्ली में हैं, खुदाई करके अंदर बेसमेंट में पढ़ाई हो रहा है, एक जगह निकाल ले, और में से भी, और में से भी आईएएस निकाल रहा है खुदाई में से, 3 गो निकाल ले। लेकिन अब सोच के कुछ बोल ना रहा है, कहीं यही चक्कर में तू रहना ही यही सब करना ही तो हमरा तो लगा है कि यूपीएससी के भट्ठा बिड़ा देमी, ठप कर देमी। मतलब तोरा कहे के मतलब कि लइकन के मार दे भाई, एकरा में मैनेजमेंट के गलती ना हले, समझ लो ना टीचर को गलती हले। तो हनिए के रहबे करे है, तो हनिए ही सब व्यवस्था करे है, तो हनिए बैठावे ही, तो हनिए बेंच कुर्सी लगावे ही, जारी को कोली नियन दे दे सीढ़ी, और अब क्या कौन गखनी गिर के पलट जाए मर जाए, कोई ठिकाना तो नहीं। और रुपया के थी में अंदर रहा है सब, तू वही चीज के चक्कर में जा रहा है। गलती नहीं बोली इसको, मैनेजमेंट या सिस्टम की कोई गलती नहीं है, गलती है सरासर लइकन का गलती है और उससे गार्जियन का गलती है। अरे बाप, लइकन के कैसे गलती है रे? लइकन को घरे से आना चाहिए सीख करके स्विमिंग कैसे करते हैं, how to swim. अच्छा। तब घरे से लइकन को अनुलोम विलोम सीख करके आना चाहिए था। अच्छा। या तो गार्जियन उन लोग को टायर ट्यूब धरा दे कि बेटा जा रहा है पढ़ने तो लो टांग के ले जाओ बैग में। अनुलोम विलोम कुछ करते रहे में? अरे अनुलोम विलोम सांस रोकने का, नवाजुद्दीन जब 15 मिनट तक सांस रोक कर बाहर आ सकता है टक हाँ, से। अच्छा। तो ये सब लइकन आईएएस बनने का तैयारी कर रहा है, जब ये एग्जाम में पास नहीं हो पा रहा है, हाँ। तो आईएएस का इंटरव्यू घंटा निकालेगा वो साहब। अच्छा, तू कहता तो तू ये कहल चाह रहा है कि यानी आईएएस के काबिल नहीं है, हैं? सांस न रोक पा रहा पानी के नीचे, काबू नहीं है, माइंड नहीं है, बाद में फिर एग्जाम देगा और फेल होगा तो लटकिए जाएगा। हाँ। और ऐसे बढ़िया है कि अब ये हम जैसे करवा दें, हैं? बिल्कुल। ड्रिल चल रहा है ना हो, हैं? ड्रिल करवा रहा थी आईएएस के ना कि हाँ भाई देखे जरा किसको किसको तेज तरार है, बुद्धि है, जरा छटैया करवा देते हैं। तो ऐसे तू करवाई अपन? हम ये सब चीज नहीं करवाएंगे। हम क्या करेंगे ना, देखिए, हाँ। हम थोड़ा सा प्रिकॉशंस भी लेवेंगे। अच्छा। अपना प्रोस्पेक्टस जो रहेगा ना, हाँ। उस प्रोस्पेक्टस में हम लइकन के एडमिशन के घड़ी पहले ही हम उसको इंक्लूड करवा देंगे। कौची? कौची ना कि लइकन को स्विमिंग आना चाहिए। अच्छा। या तो अगर ज्यादा पैसा नहीं है, कम पैसा है, तो आप घर से टायर ट्यूब लेकर के आइए। टायर ट्यूब? हाँ, टायर ट्यूब लेकर के आइए। टायर ट्यूब। ये प्रोस्पेक्टस में हमारा मेंशन रहेगा, ठीक ना? अच्छा, तू एक बात बताओ कि एकदम तू दृढ़ निश्चय यही कि आईएएस के खुदाई करबे करनी? एकदम आईएएस से खुदाई करेंगे ना। लेकिन लेकिन ओकरा में से अगर कोई ऐसा ना बोले वाला आईएएस निकल लेता है? काहे नहीं रहेगा, हमारा टैग लाइने रहेगा कि हम जिंदा आईएएस पैदा करते हैं। जिंदा आईएएस पैदा करता है, टैगलाइन रहते हैं हमनी के, है ना? हमनी के टैगलाइन रहते हैं। है कि हाँ। आईएएस कोचिंग इंस्टीट्यूट, हम जिंदा आईएएस पैदा करते हैं। बिल्कुल, हम जिंदा एकदम IAS सांस लेने वाला, हाँ। फेफड़ा जिसका धक धक करता हो, दिल बिल्कुल। धड़कता हो, एकदम भक भका हैं? करके। और दिमाग भी धक धकाता हो, एकदम, एकदम बिल्कुल। कड़क आईएएस निकालेगा। जी हाँ। अंडरग्राउंड आईएएस निकालेगा। अंडरग्राउंड आईएएस ठीक है? निकालेगा, हाँ। तो ठीक है, वो काम करते हैं। कौची? बढ़िया बढ़िया जो आईएएस है उस सबसे एगो वीडियो बनवा लेते हैं, हाँ। कि फलनवा इंस्टीट्यूट बहुत बढ़िया है, हाँ। हम यहीं से पढ़ के निकले हैं। अच्छा। ठीक है, ठीक है। अब यहीं से पढ़ के जब देखेगा कि बड़का बड़का आईएएस भी यहीं से जिंदा निकला है, हाँ। जिंदा पढ़ के निकला है, तो गार्जियन के भी जो है कि जरी मनी जो है सेटिस्फेक्शन मिल जाएगा। आश्वासन हो जाएगा थोड़ा आश्वासन सा। हो जाएगा कि ना हमारे बच्चा पढ़े जा रहा आईएएस बने तो कम से कम जिंदा आईएएस बन के जिंदा निकले। आईएएस बन के हैं? निकलेगा। मुर्दा आईएएस बन के ना निकले। नहीं निकलेगा। यही तो व्यवस्था हमनी के कोचिंग में करवा देवल जाए। बिल्कुल, हाँ। ओकर बाद जो है कि जैसे जो है कि चल जाएगा, चल जाएगा, हाँ। तो G1, G2, G3, G4, G5, उसके बाद G20 तक लेके जाएंगे। और G21 summit जो है प्रधानमंत्री करवाते हैं पूरा देश का, वही करवाएंगे, वही करवाएंगे। एकदम अंडरग्राउंड, एकदम। एकदम नीचे 21वां फ्लोर, हाँ। जमीन के भीतर जी। और सब व्यवस्था करा देना है एकदम, जो है से कि सबके फटाफट एकदम फर्स्ट क्लास ए ऑक्सीजन मास्क धरा देंगे, हाँ। लाइफ जैकेट पहना देंगे, बिल्कुल। कहीं कुछ हुआ दिक्कत तो कोई दिक्कत ना है, एकदम स्ट्रांग बनाना है ना इसके, और जब ज्यादा तगड़ा बनाना है, ज्यादा पैसा हो जाएगा ना तो एनडीआरएफ की टीम भी हम लोग बुलाएंगे। अच्छा हाँ, हर फ्लोर पर एगो एनडीआरएफ के टीम लगा देना। बिल्कुल। ठीक है। हाँ। और ओकर बाद सब लगिएगा को पनडुब्बी भी तैयार करना है, पनडुब्बी। और पनडुब्बी पर सायरन लगा देना है, कुछ सायरन लगा देना हाँ। है, और पर लइकन के पहले ही लइकन के IAS बैठा बना देना है ठजा ठच ओकरा में पनडुब्बी में। हाँ। सबके फील आना चाहिए पहले ही से कि आईएएस बन चुके हैं। एकदम बिल्कुल। मजा आ जाएगा सबके। और इतना ही नहीं, एक चीज हाँ, और है। हाँ। हम लोग ना उसको में जीपीएस सिस्टम लगा देंगे। अच्छा। ताकि लाइकन के गार्जियन घरे बैठ के देख सकता है कि मेरा बेटा जीवन पे बैठ के पढ़ रहा है कि जी2 पे जी बैठ टू के पे पढ़ कि रहा जी है। थ्री पे कि जी 4 पे कि जी 5 पे। एकदम, हाँ, एकदम। जीएफ से दूर है कि नहीं, ये भी देखना है ना। हाँ, लाइकी GF लाइकी के चक्कर में पड़े तो कैसे निकलेगा? हाँ, GF तो ये से सब दूर ये सब हमनी के व्यवस्था रहेगा। जी, बिल्कुल, हैं? एकदम, ठीक है। हाँ। ता तो भाई बढ़िया मजा आ जाएगा। आइडिया सही लगलो ना आइडिया तोरा? बढ़िया है। जिंदा हाँ। आईएएस निकालना है। हाँ। चल अब पाताल में चलाल जाए। हाँ। ग्राउंड ब्रेक कल जाए। एकदम। ग्राउंड ब्रेकिंग काम पर जो है ग्राउंड ब्रेकिंग काम शुरू कल जाए। एकदम। और बाद पूरा देश के तगड़ा आईएएस भी ना देना है। हाँ। जिंदा IAS जिंदा आईएएस देना है। जिंदा आईएएस आप लोग के भी चाहिए तो वीडियो शेयर कीजिए सब जगह, जहां जहां जिसको जिसको जिंदा आईएएस बन के निकल के है वो हम इससे लोग संपर्क इंस्टीट्यूट करें। में आवे हमारे पढ़े। इंस्टीट्यूट में आवे आप पढ़े। एकदम ग्राउंड के नीचे हम लोग पढ़ावेंगे, एकदम एकदम शांति में, एकदम ठंडक में, धरती माता के गोदी के गर्भ में। चलिए तो हम आपको ब्लैक कॉफी पिला के लाते हैं। चल चल ठीक है, बाय।